इंतजाम तू खुश रहो तू खुश रहो सिंधी वॾा मेहमान नवाज़ आहियूं ऐं मेहमाननि जो क़दुरु कंदा आहियूं। बराए महिरबानी अव्हां बि उहा संत जी जेका रिवायत आहे उनखे बरक़रार रखंदे अव्हां पोइ ते हलिया वञो जीअं असांजा परे खां आयल महिमान आसानी सां वेही सघनि ऐं पोइ ते सीटूं कुझु ख़ाली आहिनि। दोस्तनि खे अपील त उहे पोइ ते हलिया वञनि। महिरबानी दोस्तनि जी कुर्ब जेके दोस्त उथनि था उन्हनि जा लख थोरा महिरबानी दोस्त ऐं जेके अञा वेठा आहिनि उन्हनि खे तुम जाहे हथड़ा मैं गाढ़ा गलड़ा जय पर चुमा थो मां चुहा आया लिंक में बिठा दे। दोस्त महिरबानी करे पोइ ते हलिया वेंदा जीअं असांजा दोस्त पहुचनि पिया उन्हनि खे इन्हनि सीटनि ते विहारियो वेंदो ऐं थी सघे थो पोइ ते अव्हां जे लाइ दोस्त बीठा आहिनि इंतज़ामिया वारनि खे अपील त उन्हनि खे विहारनि महिरबानी करे।
ड्रामो हड़े हिकु जहिड़ा हाणे थोड़ी देर में हिकिड़ो तमामु दिलचस्प नालो आहे हड़े हिक जहिड़ा जीअं पाण तव्हां असीं हिक जहिड़ा आहियूं तीअं हिननि अस्सलाम वालेकुम दोस्तों, कहिड़ा हाल आहिनि? मूंखे चाहियो त सब खैर कुछ सॼी सिंध वासियुनि खे मुबारक। जिन दोस्तनि में तोहफ़ा ॾिना आहिनि उहे अगरि पंहिंजी जाइ ते वेंदा त असां ॿियनि दोस्तनि खे अॻियां क़दम भरिया हुया। मुमताज़ ख़ासकली साहब जन जा, ज़फ़र खोखर बहितरीन प्यारो माण्हू, बिलावर खोखर दिलबर माण्हू, चौधरी असगर फहीम, दाहिद सिद्दीक़ साहब असां गॾिजी कमु बि कयो आहे साईं सां। ऐं मुंहिंजो मौसिन बि आहे, दोस्त बि आहे, इंतहाई प्यारो इंसान के खादिम ख़ासकली साहब, उन्हनि खे बि असीं भलीकार चवंदा आहियूं प्रोग्राम में। ऐं अशरफ अतार साहब खे बि भलीकार आहे। असांजो प्यारो दोस्त आहे ज़ाहिद सिद्दीकी साहब, मशकरनि जे ॿुधनि में तव्हां हिनखे ॾिसंदा हूंदो, ॾाढो प्यारो दोस्त आहे। दोस्त जेके खणी आया आहिनि तोहफ़ा, उन्हनि में मुनीर अहमद सियाल, अयाज़ अहमद खोखर, लतीफ़ सूमरो साहब, हबीब कमर साहब, ज़ाहिद सिद्दीकी साहब, जिन खे गुज़ारिश आहे त उहे अचनि ऐं तोहफ़ो पेश कनि। अशरफ अतार साहब पाण सेवण खां आया आहिनि, चौधरी असगर फहीम साहब, अब्दुल ख़ालिक कल्होड़ो साहब, फहीम यही आहे। गेट ते वेहंदा त असांखे सहूलियत थींदी। उस्ताद गुलाम कादिर गडानी साहब, कानपुर मर्द, मोहम्मद सच्चन महर साहब, अजब गुल महर, फयाज अली लगारी साहब, मोहब्बत अली उन्नड़ साहब, राजा हसन कोराई साहब, अब्दुल जब्बार महर साईं कानपुर का है, अब्दुल जब्बार महर साहब, गुलाम हैदर चंडर, मामा आरिफ हुसैन सूरो साहब, मीरपुर माथुर लखाई उन्होंने तालीम है, बैतूल आर्टिस्ट आरिफ हुसैन सूरो, वक्कार हुसैन सुमरो,
तुफैल अहमद भुट्टो साहब जिनके असी दिल के गहराई सां प्रोग्राम में पलीकार चौधरी प्रिंस लालू पितापी साहब अब्दुल वाहिद अंदर साहब जाकिर जोटो साहब मोहम्मद असलम लाख अमजद अली तलवर ईरमा के आर्टिस्ट के जे दोस्त के ते घुराईंदुसि उन्हनि जे लाइ टी-सिटूं आप तो आप हैं आप सब कुछ हैं और तो और है और कुछ भी नहीं साईं निसार शाह माइक को वठान तो गुफ्तगू तुंहिंजी लोक गीत जहिड़ी आहे सूंह तुंहिंजी संगीत जहिड़ी आहे तुंहिंजे घर जी भित ते हथ रखियमि पत कर मुलायम मसीत जहिड़ी आहे उमेदली के मता अदाकारनि मां को ॿियो न सुञाणींदो हुजे जेतिरो उमेदली खे मां सुञाणींदो ॿियूं ॻाल्हियूं छॾियो मां नथो कयां किथे मीरपुर माथेलो किथे खेरपुर नाथन शाह जेकर एक महीने में मां मीरपुर माथेले नहीं दो तो उन महीने में उमेदली कलवड़ खेरपुर नाथन शाह दो मां हिते ही दो ही उते ही दो असा में एडी मोहब्बत होंदी जो मुखे अज कसम खड़ी के चवा तो उमेदली सा मुझे एडी मोहब्बत आई तो ये मीरपुर माथेले जे शहर वासी मुखे पांजे गोठ जो समझंदा मां हिते ही दोस्त मुखा पुछंदा था हितो जाओ उमेदली कलवड़ खेरपुर नाथन शाह में ईंदो तो माण्हू उन खां पुछंदा तूं खेरपुर नाथन शाह जो एडी असां में मोहब्बत प्यार बस कलुअ जी मां केड़ी गाल करे उमेदली में कहां जे करे जो तमा न त मुके जिंदगी गुजरी हुई आ मां कलुअ खां सवा ॿियो नालो ही न सकीदो आ छा गालाए मां छा गालाए जेके भी दोस्त इते पुराना वेठा हुंदा मां हिन शहर जी स्टेज ते 20 साल मुसलसिल मीरपुर माथेली जी स्टेज ते 20 साल मुसलसिल मु ड्रामा कया जेकॾहिं कंहिं दोस्त खे ख़बर हूंदी कंहिं ॾिठो हूंदो त ताड़ी वॼायो त मां अॻिते वधा दोस्तों
ॿियो हाणे मां कुझु बि नथो चई सघां उहे ॻाल्हियूं नथो ॿुधाए सघां जो राति जो मच्छर खाईंदा त कलू ऐं मां हिन स्टेज जी ॾाकण ते मथे वेही चवंदासीं कलू हाणे मच्छर केॾी महिल ख़तमु थींदा त हली सुम्हूं इहे ॻाल्हियूं मां कोन थो कयां मूंखे माइक कढी ॾियो त हिकिड़ो डायलॉग ॿुधायां न थियो न थींदो बुखारीअ खां तथो न थियो न थींदो उन जहिड़ो न थियो न थींदो जिस्म में उन मां जी सुती पियल जंहिंखे सिंध अमड़ चयो वेंदो रत सां ॿुधल मानी रखे अॻियां रखे चवी थो त सिंध जो सुध अरे न थकाउन ते गेरो न घोड़े ते सिंध नीता रत जा दरिया एतिरो सस्तो सदो वॾे को कहीं नहीं कुत्ते सदा कराई ये धरती असांजी मां हिन जेको पूरो खणी ॾिसंदो असां जा तारा कॾहिं कुत्तनि खे नहीं छॾींदासीं न कई आहे न कबी हर सिंध जी सलामी न कई आहे न कबी सिंध त पंहिंजी अमड़ तंहिंसां कहिड़ा लेखा बाक़ी गैर जी गुलामी न कई आहे न कबी जॾहिं मां पंहिंजी सिंध अमड़ सां मोहबत थो कयां ओतिरी मां पंहिंजे यार कल्याण सां मोहबत थो कयां कल्याण तो बहादुर वियो मुझे ढोलण जाने टिक टिकीअ ते चाड़ कोड़ा थोरो मुंहिंजी खल खे नरम कर किथे इहो न थींदो तुंहिंजे जेल खे शर लिखो तास लॻी वञे भई तुंहिंजो जेली टुटी पए मुंहिंजा ढोलण जानी टुटी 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इन प्रोग्राम में आयल सब दोस्तन के सभी प्री प्यारन के आज़मजान मेंगल तरफा अस्सलाम वालेकुम या अली मदद जी त ही पिंडाल भरियो पियो आहे सॼी सिंध का आर्टिस्ट दोस्त संगत साथ राइटर डायरेक्टर सब पहुची चुका आहिनि इन मां इहो ज़ाहिर थिए थो त उमेदली जी मोहब्बत ऐं मोहब्बत जी ज़मीन ज़रखेज़ आहे नामी कोई शख्स बगैर मुशक्कत नहीं हुआ 100 बार गड़ा हकीक तब दगी हुआ को भी शख्स जेके भी असांजा आर्टिस्ट आहिनि मोहब्बत दोस्त आहिनि बेहतरीन दोस्त आहिनि राइटर आहिनि डायरेक्टर आहिनि असांजा असिस्टेंट डायरेक्टर आहिनि कैमरामैन आहिनि जेके भी आहिनि सभिनी जूं महिनतूं गॾु आहिनि ऐं सभु दोस्त असां गॾु आहियूं असांजो ही सफ़र स्टेज जी दुनिया खां वठी हलंदड़ आहे
अॼु ही जेके बि चमकदड़ सितारा तव्हांजे साम्हूं आहिनि इन सभिनी जूं महिनतूं आहिनि इन सभिनी पंहिंजो आगाज़ ॾुखनि तकलीफ़ुनि ऐं ॾाढी मां सम्झां थो पियो तकलीफ़ुनि सां जेको आहे आगाज़ शुरू कयो ऐं अॼु इहे उन्हनि खे इहो मान मिलियो आहे त अॼु उहो इन मीरपुर माथेले शहर में हिकु चमकदड़ सितारे जीअं चमकी रहिया आहिनि इन्हनि में प्यारे दोस्त असांजो उमेद अली कलवड़ नो डाउट बहितरीन अदाकार सुहिणो डायरेक्टर ऐं हर दिल अज़ीज़ शख्सियत इन जे बारे में मां एतिरो ई चवंदुसि त उमेद अली कलवड़ सां जेके बि मुंहिंजूं मुलाक़ातूं थियूं उहे यादगार के माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जेके सदियुनि ताईं पंहिंजी छाप छॾे वेंदा आहिनि उमेद अली कलवड़ उन्हनि मां हिकु आहे उमेद अली कलवड़ तमामु बहितरीन दोस्त सुठो इंसान बहितरीन अदाकार ऐं इन सां गॾोगॾु हिकु सुठो डायरेक्टर बि आहे मां मीरपुर माथेलो आर्टिस्ट वेलफेयर ट्रस्ट जे सभिनी दोस्तनि खे सलाम पेश कयां थो त जंहिं असांजे ख़ूबसूरत दोस्त खे इहो मान ॾिनो ऐं उनखे जेको आहे इज़त बख़्शी ऐं असां सभिनी दोस्तनि खे इज़त बख़्शी असां सभु दोस्त संगत साथ डायरेक्टर राइटर जेके बि दोस्त आया आहिनि उहे सभु उमेद अली कलवड़ ऐं मीरपुर माथेलो आर्टिस्ट वेलफेयर ट्रस्ट तरफ़ां हिते कई आया आहिनि वॾी महिरबानी लखोर थोरा सोएब है मगर पर बिकते नहीं खुदा की कसम हम फकीर लोग शहरन मिजाज बदलिया खंजर विकाम जीविया गुल न कंहिं ख़रीदिया पत्थर विकाम जीविया न कुछ पांजन जो कुछ हेल विकाम जीविया कुछ पर विकाम जीविया ये मीरपुर माथेले जी धरती मुझे लाए अमर जी है उमेद अली ये ड्रामा ये किरदार अदाकारियों ये पंहिंजी जाइ ते मुंहिंजी पहिरीं मुलाक़ात साईं निसार शाह उमेद अली सां कराई 1994 मुंहिंजो भाउ आहे मुंहिंजो हुन जे लाइ दुआऊं आहिनि ऐं मीरपुर जा जेके बि माण्हू आहिनि उन्हनि खे सलाम असांजे हिन दोस्त जे लाइ भरपूर ॿिनि हथनि जूं भरपूर ताड़ियूं वॼायो छो त ही असांजी सिंध जो असांजे पाकिस्तान जो हिकिड़ो सरमायो आहे ऐं ईअं सम्झो त हिन सां जेकॾहिं हफ़्ते जे अंदरि या ॿिए हफ़्ते जे अंदरि फ़ोन ते ॻाल्हि ॿोल न थींदी आहे हिकिड़ो ज़हनी तरह सुकून न ईंदो छो त हीउ मुंहिंजो मोमिन भाउ आहे हैदरी भाउ आहे ऐं हिन जी मोहबत जिन मुर्शिदनि सां आहे उन सां मुंहिंजी बि मुर्शिद आहे शल हिन जो घर हिन जा बचड़ा सदाईं शादो आबाद हूंदा अॼु असांजी रिकॉर्डिंग हुई कंहिं ड्रामे जी ज़ुल्फ़कार भाउ ऐं आउं परे खां कई आयासीं पर ईअं सम्झो अॼु ही मेड़ाको ॾिसी मंच ॾिसी सभु दोस्त ॾिसी दिलि ऐं अखियूं ठरी पियूं आहिनि मुंहिंजो सलाम आहे उमेद अली खे ऐं हिन जिन प्रोग्राम कयो आहे फर्ज़ंद मलक खजू उनखे ऐं उन दोस्तनि खे जिन ही उहे अज़ीम इंसान आहिनि अज़ीम एक्टर आहे जंहिंखे पूरी दुनिया हर वक़्तु हर घड़ी यादि कंदी ताज़ो असांजो ड्रामो दर्दनि जो दरिया ऐं उन ड्रामे में हिन जो भाउ हुयुसि मल्हार मस्तानो सच पुछो मां कराची में हुयुसि मुंहिंजे घर में आख़िरी जेॾीमहिल वाइंड अप ड्रामे जो हले पियो त मामे मूंखे फ़ोन कई मुंहिंजी ओता कदे के ठरी मीरवाह जा माण्हू के ईअं सम्झो खैरपुर जा माण्हू काफ़ी माण्हू ईअं अचे पहुता त ॼण हीअ जाइ बि मल्हार मस्तानो मरी वियो आहे ऐं एॾो वॾो ड्रामो जंहिंमें आसमा भुट्टो भेण जे कैरेक्टर में हुई हक़ीक़त पुछो त उते जेॾीमहिल ड्रामो असां कयूं पिया बिलावल खोखर हुयो असां टई भाइर हुयासीं पर ईअं पियो महसूसु थिए ॼण असां माना हिकु माउ जा आहियूं ऐं ड्रामे खे ड्रामो करे ॾिठोसीं ऐं सिंध खे दर्दनि जे दरिया रोआरे विधो आख़िर में मां पंहिंजे उन्हनि पंहिंजे परस्तारनि सां ॻाल्हायो मामे मूंखे ॻाल्हायो त उहे पुछनि पिया सुल्तान किथां जो आहे एॾो वॾो कावड़ वारो आख़िर में उहो बि रोई पियो उन बि चयो त जल बकरी धनारा जा धक हाणे केरु चवंदो
हक़ीक़त ॿुधो ऐं कराची में फ़ोन ते मां रोआं पियो त इन्हनि माण्हुनि जी जेका मोहबत आहे तव्हांजी मोहबत आहे त असां आहियूं जेकॾहिं तव्हांजी मोहबत न हूंदी त असां न हूंदासीं उमेदली जे लाइ भरपूर ताड़ियूं वॼायो महिरबानी बाबा यो तूफान निसार शाह जे लाइ असांखे माण्हू मशकूरो सॾींदा ऐं असीं आहियूं असांखे पंहिंजो पाण ते फ़ख़ुरु आहे पंहिंजा दर्द दिल में लिकाए पंहिंजा दर्द दिल में लिकाए मूं दुनिया खे त खिलायो शायदि कुदरत वारे मूंखे इन्हीअ जे लाइ ठाहियो आहे पंहिंजी ज़िंदगीअ में पंहिंजी हिन हयातीअ में हिन घोटकी ज़िले जी पूरी जिथे ज़िलो ख़तम जिथां शुरू थिए थो जिथे ख़तम थिए थो इन ज़मीन ते जिन बि दोस्तनि सां मिलियासीं तमामु सुहिणा दोस्त पर यार उमेद अली क्या बात उमेद अली सुठो दोस्त सुठो इंसान बाबा सुठो अदाकार हुजणु मुंहिंजी नज़र में का अहमियत कान्हे का सुठो इंसान न आहे त पंहिंजे घर वञे पहिरियां आहे इंसानियत हिक ॿिए जे लाइ प्यार मोहबत सिक एहसास सुठो अदाकार हुयो ठीकु जदीद त पंहिंजो कमु करे वियो न बाबा कंहिं ज़माने में त पोइ सुठो हुजे न सुठो हुजणु ज़रूरी आहे अदाकारी पंहिंजी जॻह ते पर सुठो हुजणु ज़रूरी आहे उमेद अली असांजे तमामु मोतबरनि सुठनि दोस्तनि में शामिल आहे ही घोटकी ज़िले जी सरज़मीन ही मीरपुर माथेरी जी मिट्टी उमेद अली हिन ज़माने में उमेद अली जे नाम सां गणी वेंदी हिन ज़माने जंहिं सदी में असीं हलूं था जंहिं ॾहाके में असीं हलूं था उमेद अली तमामु सम्झो तमामु सुहिणो अदाकार आहे असांजो यार आहे साईं निसार शाह सां गॾु ॻाल्हि कई थी मां जेकॾहिं मां महीनो न ईंदो त मुंहिंजे ईंदो जी मां हू न ईंदो त मां ईंदो त मुंहिंजो कंदा छा यार मूंखे ॿुधायो कसम तो खुदा जो या मामा मसीत मथे ते खड़ा मां ओले यार हुन ॾींहुं न वञे त हुनखे सिक लॻे माना का त ॻाल्हि हुई हथ मथे करे ॿिनी चवनि जे लाइ हथ मथे करे हिकिड़ी भरपूर ताड़ी अदा हीअं न कर ओदा मीर सोबदार साहब हिकिड़ो मिंट यार तूं सिंध जो तमामु तमामु हिकिड़ो सुहिणो माण्हू आहे मीर भॻवान ॻाल्हि आहे त उमेद लाइ जेके 4 लफ़्ज़ ॻाल्हायासीं अल्लाह हिनखे हयात ॾिए असांजो भाउ आहे ईअं सम्झो त ज़रे गॾु असांजो पीउ आहे असां हिकिड़ी माइक ॾे हिनखे मीर साहिब आया आहियूं ख़बर अथव मूंखे बि घटि में घटि मां पंहिंजी ज़िंदगी जा साईं बिल्कुलु 20 साल हिन ज़मीन ते मीरपुर माथेरी जी धरती ते स्टेज ड्रामा कयनि घोटकी डिस्ट्रिक्ट पर मूंखे बि तकरीबन 25-27 सालनि खां पोइ शायदि वो इर्द गिर्द जो मेलो हुजे मलाखड़ो हुजे किथे आयो हुजां कंहिं शो में आयो हुजां KTN जे शो में या कंहिं प्रोग्राम में केतिरा शो थियनि था आयो बि हुजां पर यार हाणे रिसाल घणा थी विया आहिनि थोरी ॻाल्हि नसीब में आई आहे पर अहिड़ी शख़्स ते तव्हां छा था सम्झो भाउ ही जाओ कोन भॼी आयो करे छॾो पर पहिरें में पहिरीं ॻाल्हि इहा आहे शामियानो लभे को चौधारी कना तूं ऐं मामो लालू जायो कोन वो सद ते बाहर आयो हरी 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 छट वितरा ॾिना भॻो आयो ॿार मीर सोबदार सईद साहब जो बूथ परे खां शिकार वारी जीप बीठी आहे तुझी बंदूक ते नज़र पई कहिड़ी बंदूक मूंखे ख़बर आहे हिन जी बंदूक कम ई कोन थी करे कारतूस ई पोयां थी छॾेसि ऐं मां ॾिसां थो तव्हांखे नंबर प्लेट लॻल आहे या न आहे बुड़ी बुड़ी हिंदू इहो वञी घर वेड़े खणी रखो प्यार वॾी शइ आहे प्यार वॾी शइ आहे दिलदार वॾी शइ आहे माण्हू त मिटीअ जो आहे किरदार वॾी शइ अॼु जंहिं शख़्स सां असां शाम मल्हाए रहिया आहियूं उन शख़्स जो किरदार ख़ुदा गवाह है
असांखे ईअं नज़र आयो जॾहिं बि हुन सां मिलियासीं ॼणो हिकु माउ जा पुट नंढे वॾे जो को फ़र्क़ु नज़र न आयो उमेद अली असांखे उहो प्यारु ॾिनो आहे जो ज़िंदगी भर विसारे नथा सघूं किरदार इंसान जो जीअं मां अॻ में चई हो इंसान थियण खां पोइ हुनजे किरदारु उजागर थींदो इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलाम जो कौल आहे त उहो इंसान बेकार आहे जेको हसीन या प्यार भरी कहाणी नथो छॾे वञे ऐं उमेद अली हीअ जेका कहाणी छॾे रहियो आहे हे मीरपुर माथेले जे शहर जो हिकु हिकु माण्हू उनखे यादि ऐं यादि रहंदो मां तव्हां सभिनी दोस्ती चयो त आर्टिस्ट दोस्त तमामु घणा यार जेकर उमेद अली सां इश्क आहे त पोइ हथ मथे करे जवाननि वारी ताड़ी बाबो ताड़ियूं हीअं थो वॼराए ॼण उमेद अली हिन ते सवारी कंदो तूं बि उमेद अली जी एॾी तारीफ़ थो करे तव्हांजे घरऊं पढ़ियल ठीकु आहे उहो सही आहे असांजे घरों ई पढ़ियल आहे इहा ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे त उहा बि असांजी भाभी आहे हुन सां बि असांजो प्यारु आहे ऐं उमेद अली जो प्यारु आहे असांजो प्यारु आहे अब हाणे हिकिड़ी नंढी ॿी गुज़ारिश कंदुसि चर्चो पोइ हलो अञा पीअंदासीं 10 मिंट पर हिकिड़ी तुंहिंजे लाइ अरे ख़बर नथी त फतू त फॾो न त जॾे जो जॾो वधीक तकड़ कंदड़ मथो चिदीनो माए वो दौर ख़त्म थियो हाणे अखि में ई झेड़े आहिनि हिन जो दौर बचकन जे ॻोठ में मीर सोबदार साहब खे मां ड्रामो कयो खंडन जी सेज उन ज़माने में मीर साहब खे चयो यार हाजी कम कर बराबर के टाइम लॻो घर वारी जी तबियत तमामु इंतहाई ख़राब थी पई टाइम लॻे थी ड्रामे में कम कयो वक़्तु मिलियो मूं हिन खे मश्करनि जी ॻोठ में कास्ट कयो ऐं उहो जेको भोबाटे जो कैरेक्टर आहे उहो दुनिया में मक़बूल तरीन आंख में सुनाख में जे मक़बूल आहे ऐं अवी बि पसंदि कंदा आहियो त ॿिनि हथनि जी ताड़ी अमां जा गुलाब हथनि जा निखेरजी पवंदा थैंक यू बेटा हिकिड़े दफ़े मीर सोबदार सैनीमा में वेठो फिल्म पियो ॾिसे ऊंट लॻी पई पासे में वरी हिकिड़ी कुराड़ी वेठी हुनखे बोतल पासे में ही फिल्म पियो ॾिसे ही बोतल में पासे में पई उनखे ॾिसे माई छा पई करे जो बोतल खणी ऐं हिकिड़ो ढुक हणी वरी छॾे थी वरी 5-10 मिंट तरसी वरी साॻी बोतल खणी वरी ढुक पीअण वरी 5-10 मिंट तरसी वरी साॻी खणी बोतल ढुक पीअण हिनखे खार त माईअ खे बोतल पिणु कोन थिए छा कयो हुनजी बोतल खणी गुड़ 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 सॼी बोतल चयो कुराड़ी जी छा आहे ईअं बोतल पी पी हिन में बोतल कान्हे भई छा हो हिन में मां पंहिंजूं थुकूं पयूं छॾियूं मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां अॻे हिकिड़ो विच में इहो छो छोड़ियऊं त बाबा हिते दादूअ में बम थो किरे तंहिंजे करे फॼो टपड़ उन खां पोइ घड़ी झट खां पोइ धमाको त उहे कोन थियो घड़ी झट खां पोइ हिकिड़ी माई कार्ड खणी आई चई त मामा में लालू जी ज़ाल आहे हे ॾिसो को बचो या मो चयोसीं जो छा थियो बची वियो अदा वरी उहो ई ठिकर मथे में लॻो असांखे जीअं हुकुम करे कुझु करे थी तमामु हिकिड़े दफ़े असांजे ॻोठ में खेरात थी मीर सोबेदार धमालू कोन्हे असांजे ॻोठ वारनि जो धमालू केतिरियूं पढ़ंदा ॿिए कलंदर ते लाहींदा इहा ई ॻाल्हि आहे तव्हां ताड़ियूं वॼायो असां फनकार प्यार खणी आया आहियूं मोहबत खणी आया आहियूं अमन खणी आया आहियूं त हीअ सिधो प्यार वॾी शइ आहे किरदार वॾी शइ आहे माण्हू त मिटीअ जो आहे किरदार वॾी शइ त किरदार जेके बि तव्हांजे साम्हूं हीअ असांजा सितारा वेठा आहिनि हीअ असांजा आर्टिस्ट वेठा आहिनि हीअ किरदार तव्हांजे आॾो आहिनि ऐं मां इहा गुज़ारिश कंदुसि त तव्हां सभु जीअं असांखे पसंदि कयो था ईअं सभु असांखे दुआऊं ॾींदो तव्हांजूं दुआऊं खपनि असांखे तव्हांजो प्यार खपे असां फनकार ऐं मां चाहींदुसि त जेके बि अंदरूनी सिंध जा सॼी सिंध जा तमामु मोतबर आर्टिस्ट हिन महफ़िल में उमेद अली कलवड़ जी महफ़िल में आया आहिनि
उनजो मान मथां करण जे लाइ हिकु दफ़ो वरी ताड़ी ईअं वॼंदी जेके दरगाह तां कबूतर उथनि। अॼु भरपूर ताड़ी सभई गॾु तव्हां ताड़ी वॼायो त मां शेर पढ़ा। सुथण मटाए पातम चढ़ी इहा ॻाल्हि कंहिं कढी बादल कर। सुथण मटाए पातम चढ़ी इहा ॻाल्हि कंहिं कढी। मां 70 साल जो पोड़ो आहियां। साईं उमेद साहब तव्हांखे नथो चवां, मां पंहिंजी ॻाल्हि थो कयां। मां 70 साल जो पोड़ो आहियां, साल धीअ खां नंढी इहा ॻाल्हि कंहिं कढी। मुंहिंजी गंजी टिकण ते खिले पई वेठी खंडी इहा ॻाल्हि कंहिं कढी। सभु चुप छो? मुंहिंजी वॾी ज़ाल घर में घुमे पई जीअं में घुमे का मंडी इहा ॻाल्हि कंहिं कढी। मोहबत ॾींदो, कुर्ब ॾींदो ऐं जेतिरो तव्हां असांखे चाहियो था ख़ुदा गवाहे असां सभु आर्टिस्ट तव्हांखे ई चाहियूं। ताड़ियूं थी वञनि ऐं मां दुआ थो घुरां त सभिनी आर्टिस्टनि सां गॾु असांजे उमेद अली कलवड़ खे मौला सदियुनि ताईं हयाती अदा करे, मोहबत अदा करे, प्यार अदा करे, बच्चनि सां ख़ुशि रहे, सदाईं आबाद रहे। महिरबानी। तमाम दोस्त तमाम भला मिलंदुसि। तुझे मलाल मां तुझो सहारो अकेलो छॾे हलियो वियो अदा कोई आहे जेको हिनखे ॿुधाए त मां हिते करे सॼी दुनिया न मिली कहिड़ा इहे मूंखे अकेलो छॾे हलियो वियो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जेके भी ॿाहिरां दोस्त आयल आहिनि मुंहिंजे मीरपुर मार्तले जा ॿाहिरों कंहिं अदाकार जा नाला खणा जेके आया आहिनि, मां सभिनी जो हथ ॿधी शुक्रगुज़ार आहियां जेके हिन प्रोग्राम में आया आहिनि। हाणे जंहिं शइ जो इंतज़ारु हो असीं स्टेज ड्रामो पेश कंदासीं चंद घड़ियुनि में।